जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल पद्मनी सिटी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करथन आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया। संगवारी हो, अभी ब्लॉग के शुरुआत करत हव। एती दादी बैठ के टीवी देखत हे दे, और एती बार माँ भी टीवी देखत हे, और मैं ह खाना बनात हव, मतलब चावल चढ़ा डले हव, अभी कुछ होए नहीं है, काबर की सब्जी बर गे रिहिस तो, है ना। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो और आगे लास्ट तक बने रहो वीडियो में। मैं ह आप मन ला कुछ सरप्राइज देने वाला हूँ। विभू, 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 ए विहान, देखो कहाँ ले करते लो। कैसे भोंकू हो गए रे? कैसे लौकी ल पूछी बना ले संगवारी हो, ये देखो विहान, सूर्यांश है। रख बेटा, वो सब्जी बनाबो सुबेरे किन। रख, ओला रख। ए दे कद्दू साग बनाबो न, मस्त कद्दू अच्छा दिखत हे, एक नंबर। नहीं है, हाँ बेटा। मोला अच्छा लगथे साग। कद्दू साग है? हाँ। हाँ, ठीक है, बनाहूँ। मखना भी हरे। हाँ, मखना हरे भी है। हाँ। गुड़। अब वो का है? हाँ, वो है। वो का है? वो है। एला नहीं जानूँ। बता ना वो का है? बता ना सब्जी के नाम ओकर का है? कौड़ा। लौकी रे। लौकी। बोल तो। कौड़ा। शब्द ओकर उलट पुलट होवत हे। कहाँ गे रहे आज? मैं लालू भैया का सामान ले गे। ये दे, लालू भैया कर सामान ले गे रहे, है ना? त संगवारी हो, ये दे मोर बेटा है ना, मम्मी ला खाना मत बनाए कहिके रोथे ना। अउ ना, अउ आज ना संगवारी हो, विहान ह कैसे करे जानथस जी, माँ ह मोर चप्पल ला पहिनत रहिस ना, त ई ह ना मांगत रहे मोर मम्मी करे कि तहन मोला पहिन के दे लाए रहिस हवय। अउ पहिनबो, अउ पहिनबो, अउ पहिनबो। मम्मी के मयारू बेटो, मोर बर अब्बड़ मया करही, तैसे लागथे मोर विभू ह ना विभू। मोर सूर्यांश ह। सूर्यांश ह। बुआ के फोन आवत, बुआ के। फोन आ गो। तो दे बुआ के फोन आवत हे। हाँ, बुआ के। हेलो बुआ, हेलो बुआ बोल तो। हेलो। हेलो भैया। अरे बुआ हरे रे। प्रणाम बुआ बोलो। प्रणाम बुआ बोलो। चुपचाप लिख अभी जो बोली हूँ उसको। कोई पेपर है, हम नाटक कर रहे हैं, तू की खड़ास कर बता दी हूँ मैं। ओ दे, भैया मन ला देख कैसे चमकात ना बुआ। प्रणाम दीदी। खुश रहो। काय काय करत हव? का चलही दादा? ये तो बहुत ज्यादा। ए, देवो। ए, ले मोर मोबाइल ना। ए, इस पर गिरा, गिरा के तोड़थे। ये नवा लेके हाथ ले। संगवारी हो, माँ के मोबाइल एक बार हॉस्पिटल गे रहिस हे। हेलो। हाँ। हेलो। कटी गे का दई? बंद हो गया का? बंदे हो। त संगवारी हो, माँ के मोबाइल है ना, नीचे में गिर के सीधा बंद हो गए। और एक बार ना बीच मन टोरथे। मैं नहीं टोरे हूँ संगवारी हो। गिरा, गिरा दे हमर मोबाइल ला। वो तो अपन नाती मन ला देख आदत बनाए हवय, तेकर सेती गिरथे एकर मोबाइल ला। कैसे बंद हो गया? चालू करना, गिरिस होही तेकर सेती हरे। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। माँ कुछ बनात हवय, चलो दिखात हव आप मन ला। संगवारी हो, ये देखो माँ है ना, काय बनात हस ओ? हैं? काय रोटी? अब नाम मैं नहीं जाना। रोटी, ए मन ना संगवारी हो, ये का कथे? रेडी टू ईट, अउ का कथे, कटवा, कटवा बनात हवय, नमकीन, नहीं, मीठा, नो? मीठा, मीठा। मीठा। अच्छा लागथे, माँ बनाथे त हमन एमन ला प्रेग्नेंट रहेन त बनावय हमर मन बर एकदम हेल्दी वाला। नहीं हम ते खाए ना पेट भीतरी, खाए ना, खाए ना। फोन कर तो कट गई। हमन खाए। अब एक बुआ के फोन आ रहिस तहू कट गए। मोर मोबाइल में लगाहूँ, रुक जा, थोड़ा सा ब्लॉग शूट कर लेथन तहन, है ना? त ये दे हमन मन बर बना के जावत हेवय। खाही की। खाही की के ना रे, हैं? ए दे मन ला खाही की के। मेंदरू मन ला। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। कोन कोन असने बनात हो संगवारी हो, बताहू। ओ दे, मस्त लागथे संगवारी हो। आप मन घर अगर मिलत होही ना, काय के कहिथे ओला? दलिया। दलिया, सूजी, आटा और गेहूं पिसान। तीनों ल मिक्स करे। तिली, गुड़। अउ थोड़ा सा घी रहिथे तो अच्छा लगथे, मगर घी नहीं है। खतम हो गया। घी बर ऑर्डर दे हंव, लेकिन संगवारी हो, ये देख सकथव, कटवा बनत हे मस्त, एकदम बढ़िया दिखत हवय। एकदम पतला पतला कर दे हस माँ, लेकिन एकदम पतला काबर कर दे हस? अउ ये दे मस्त टेस्टी टेस्टी लागथे इही वाला ह, मतलब मोर तो मुंह में पानी आ गे भैया एल खाए बर। इसने अउ अब्बड़ अकन बना के डब्बा में भर देबे हो। हाँ, त संगवारी हो, ये दे अभी एकदम लाल कलर में भुनाही, अभी थोड़ा सा गोल्डन हुए हवय, मस्त लागथे। हमर लइका मन जब छोटे छोटे रहिस हे या वो प्रेग्नेंट रहे ना, त इही वाला ला अब्बड़ के खाए हन, मन बहुत खाए हन इसी वाला, मतलब रेडी टू ईट के जो आटा रथे ना, ओकरे आंगनबाड़ी मिलथे ना संगवारी हो, ये दे एकरे बनाए हवय। अभी तो दलिया आना स्टार्ट हो गए हवय मस्त, लेकिन ये पाउडर वाला जो रेडी टू ईट मिले ना, ये दे वाला, ये दे एमा भर के रखे हन, तो इसमें वाला बनात हवय। ये दे ऐसे नहीं खवाए, तैसे खवाही, इसे करके ना हमा मन के प्रेगनेंसी में बनावे माँ हा इसने ला। दादा, ये काय भर गे हो? एकदम भर देते हैं। अच्छे अच्छे आलू को खावा थे। ये दे संगवारी हो, बन के तैयार हे। त संगवारी हो, ये दे माँ हा बनावत हे, यहाँ दे मस्त कुरमी रोटी। कुरमी, कुरमी, कुरमी। हाँ, एती मोर लइका टीवी चालू करे ल कहाथे। तो चलो टीवी चालू कर लेथव। अब विहान कहाँ है? अरे देख, एक झन झूला में, अउ एक झन हे, हाँ दे, ओई देखे मन पूरा कचरा फैलावत संगवारी हो, आज इच्चे झाड़े बहारे हो ऊपर ले। अउ चंदा मामा ल देखो कितना मस्त है, बड़े से निकले। काय? अउ एती बर एकर दादा ह ए दे तैयारी करत हे कहूँ जाए के, प्रेस म्रेस करत हे। अउ ये ह ठंड में घूमत हे स्वेटर ला भिजो के। काला, काला बतावत हे। अरे चुप, मैं तोर बर स्वेटर लात हूँ। अउ एती बर दद्दा, मोर अलमारी ल कोन खोले रे? मुसवा नहीं खुसरही, बेवकूफ हो। संगवारी हो, खाना पीना बन गया, वो आटा लग गए मोर मुंह में। रोटी बेलत हूँ तो, हाँ, तो चलो दिखात हूँ, खाना पीना मस्त बन के रेडी हो गया गरम गरम। तो चलो सब बर खाना पीना निकालहूँ। अरे ये दे एती बर पिए बर पानी गरम होवत हे एक बांगा, और चावल भी बन गए और एमा बना हवे हम, ये देखो रोटी बने हवे एक हॉटपॉट पूरा, और सब्जी में बने हे अंडा। तो अंडा के सब्जी ला मोर पति देव बनाइस हवे। कैसे? संगवारी हो, एदे बनाइस हवे अंडा सब्जी ला। काबर कि विहान हा उतने समय उठ गे रिहिस त हा, ओला धरे के बजाय सब्जी बनाहूँ किहिस त, है ना? तो चलो संगवारी हो, मैं सब झन बर अब खाना निकालहूँ। पहले पकड़, सबले पहले तो मोर पति देव बर निकालहूँ। सबसे पहले तेल देता हूँ। जूता तो है। संगवारी हो, सबले पहले मोर पति देव बर निकालत हूँ, काबर कि पहले एकर बर खाना निकालत हूँ। तो गरम गरम निकाल के खा लेबे, ठीक है? हॉट हॉट से। वैसे देख लेंगे। तो फिर अब घर वाला मन बर भी निकालहूँ। सब कोई तो जगह ना संगवारी नानचुक हो जाथे, त थोड़ा सा जगह के परेशानी हो जाथे। सुंदर घूमे। चलो आप मन वीडियो में बने रहो। तो चलो संगवारी हो, ये दे खा डलिस, बाकी मन बर निकाल के लेके जात हूँ मैं खाना, है ना? तो चलो वीडियो में बने रहो। ए दे, सूर्यांश खा डलिस ना बाबू? संगवारी हो, मोर बेटा ह एदे अकेला सोए हवय, एकर दादी मन नहीं है, चल दिस त। देखो कितना सुंदर सोथे मोर लइका, ए दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे। अच्छा बेटा, उठ ले, स्कूल जाबे जी, है ना? हैं? काबर? कैसे लागत बेटा? सर्दी असन लागत। चल ना, ठीक हो जाही, डॉक्टर आही अभी। संगवारी हो, एकर दादी दादा नी रहय, तइसने ही करथे मोर संग। स्कूल जाए बर मोर सर्दी लागत हे, मोर नाक ह सूखे सूखे लागत हे, इसने बहाना, बस एकर ही बहाना हरे स्कूल नी जाए के। अरे अकेला सुते ले बाबू ले, कहाँ है तोर दादी दादा? कहाँ है तोर दादी, कहाँ है रे? तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। वेल टाइम होवत हे स्कूल जाए बर, उठात हवं एला, तैयार करहूँ। ये देखो संगवारी हो, सुबह सुबह गुड मॉर्निंग हो गई है। अच्छा, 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 अच्छा। अब बिहान के नौटंकी देखो, कितना प्यारा नौटंकी करथे सुबह सुबह एकदम। बहुत मस्त लगथे बाबू के इसने वाला हरकत ह। हाँ, हाँ, ले, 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 ले लेगा। ए लेगा, ए लेगा। और स्वेटर ला नहीं पहनो के निकाल के फेंक दे। ले रख बेटा। हमन ला देखो संगवारी, हमन इतना ठंड में स्वेटर पहने हैं। ऐसा। और नहीं पहनो के कैसे फेंकते बाहर दे बाहर। ए पुरु, ए, ए, बिहान। ए वो, उई, कुकुड़कू। दे मम्मा ल दे, दे बेटा। ये तो क्या होता है? मम्मा ल दे, मम्मा ल दे ना वो, दे ना वो। लेकिन ना सुबह सुबह ना संगवारी हो, इसने हंसता चेहरा देख के एकदम मस्त लगथे, एकदम बढ़िया वाला गुड मॉर्निंग होथे मोर बाबू के साथ। नवी तू दे, दे, इसने करथे, एकदम अच्छा लगथे मोला। कितना सुंदर उठाथे ना जी ये। दे, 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 दे। ये दे, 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 दे। ये दे, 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 दे। कैसे उठाथस बेटा मम्मी पापा ला? संगवारी हो, कुकरा बासथे कथे ना, त हमर इही कुकरा बासथे। हमन ला उठाथे इही ह। कूद कूद के मुड़ी में बैठ जाही, पेट में बैठी। अउ कूद कूद के उठाथे वो, सुबह सुबह ले, वो सुबह सुबह ले। अउ नहीं उठाए त दिन 9 बजे बिना नहीं उठे। तो संगवारी, वीडियो में बने रहो।